जोहार, ओलगदन होरमारिन। एकासे रअदर नीम? कोड़े ती रअदर होते। अक्कुन अक्कुन इदिन खबर ख़क्खरकी रई कि झारखंड सीजीएल एग्जाम, एकादिन बअनर झारखंड सामान्य स्नातक योग्यताधारी संयुक्त प्रतियोगिता परीक्षा 2021। इदी गही जे एग्जाम मन्ना बर रहचा, इदी गही नेड्डा जे धरकी रहचा, आ नेड्डा जे 21 तारीख गही रहचा, आद अक्कुन हनी पोस्टपोन मंजा केरकी रई, अदिन हनी स्थगित नंजचकनर। अरा पुना एकाबारी एग्जाम हनी नेड्डा बरो, डेट बरो, अक्कुन इदिन ख़ोख़ा नू तेंगोर। वेबसाइट नू एकासे एकासे अन्ने बरते कालो, अन्ने लेखा निमन तेंगोन। इदिन इदी घोखा लक्कादन एन कि नीम दौ ती तैयारी नना लक्कादर, अरा नीम ननोर। झारखंड सीजीएल गही जे ऑनलाइन क्लास मना लगिया कुँड़ुख़ गही, आद मनते रओ, मझी मझी निकलांग के डिस्टर्बेंस मनी काली, अदिन नीम हनी इग्नोर ननके। लेगेन ती एन इदिन अक्कुन मुंजदन एन, नीम दौ ती तैयारी नना उठी।